का चारा चरथे मोर पड़की परेवना? हाँ, फाफा ला चरथे मोर पड़की परेवना। अउ चाउर ला थोनथे रे पड़की परेवना। त तुमन तो जानतेच हो, आज के बैठक ला काबर रखे हवन? वाला मियाँ, मेरे को तो पता नहीं होती रे बाबा। नइ जानत हा तेमन सुना, अच्छू बताही। हाँ ता सुना, हमन रउत नाचा वाला वीडियो बना रहेन तेला 60,000 आदमी ले जादा देख डारे हे। त ओ कतेक के बे? ए साले करिया ला कोनो समझावा रे, हमेशा बीच म लपर लइया मारते रथे। एको दिन न बेटा असना मरान मारिहां तोला, तोर गाल खिया जही। त बे साले कक्का, आय बाय का मारे थस बीच म लपर लपर? एको दिन बनेच मार पड़ जाही त जान डारबे बाबू रे। ददा, अतकेच बा मोला मार डारबे तुमन अच्छू बच्चू। साला हो, मोरे वजह से तुमन के वीडियो ह हिट होथे। ओ रउत नाचा वाला वीडियो ह तो मोरे वजह से चले हे। तुमन के वीडियो म सब कोई मोरे करा अपन नाम ला कमेंट मरवाबो कथे। ओकरे बाद साले हो तुमन ला मोर से जलन होवत हे। तुमन करा मरवा हे एको झन कमेंट? सबले जादा मोर करा मरवाथे। ओकर बाद गोल्डी अउ बारूद करा मरवाथे। अउ लास्ट म बच जाथे छटकन बटकन तेमन। हबीबी अउ संजू बाबा करा कमेंट करवाथे। लेकिन तुमन करा कोनो कमेंट नइ करवा रे, कोनो। साला जोजवा हो, हमेशा मोला कहत रथा जोजवा। चैनल बस तुमन के नाम के चलत तो हमन के वजह से हे। कैसे गा हबीबी? अब मियाँ, वो सब मैं नहीं जानती। साले करिया, तोर मुंह ला बंद करके रख। देखत हस बाबू रे, अब अपन दाई नइ सकत हे त मुंह ला बंद करवात हे। साला करिया, सुआ नाचे जाबे कि नहीं तेला बता। आज के बैठक ला सुआ नाचे जाबो ओकरे बर करे हन। वाला बच्चू मियाँ, अगर काका सुआ नाचने जाएगा तो मैं तो बिल्कुल नहीं जाएगी। मियाँ, तुम लोग को तो पता है, काका बीच बीच में लपर लपर आय बाय गोठिया देती है। अगर इसके चक्कर में रहेंगे तो सब लोग मार खा जाएंगे। नइ लेगा त मत लेगा ना। जाय बर नइ मर जात हा तुमन संग। मोर बिना तो तुमन के काम अटकबेच करही। बाबू रे, काबर कि तुमन करा मिट्ठू चिरई नइ हे, मतलब कि सुआ। हे, मतलब त तोर करा हे का बे करिया मिट्ठू चिरई? बाबू रे, हमर बाबा करा दुद्दी ठा मिट्ठू चिरई। ओ तइहा जमाना के गिरौदपुरी जंगल ले लेके आए हे। हे, त लेके आबे न बे करिया, तुमन के मिट्ठू चिरई ला, सुआ नाचे जाबो। लेके तो आ जाहां, लाय म मोला कोई दिक्कत नइ हे, लेकिन सुआ नाचबो त पैसा मिलही त सबले जादा मैं लिहां। काबर कि हमर इहां के सुआ रही। हाँ हो बे करिया, ते कहत हस ते ठीक हे। जा जल्दी ते तोर सुआ ला ओ डोकरी मन के घर में लेके आबे, उहे ला नाचे के चालू करबो। हाँ हाँ ठीक हे, जात हां। त तुमन एती काय करे आए हवा रे निपोरवा हो? हमन ह ना ओ दिन के रउत नाचा कस आज सुआ नाचे आए हवन। देखत हस बे टूरा मन ला, पैसा च पाबो कके टूरी बन जाथे, टूरी मन जाथे सुआ नाचे, टूरा मन नी जाए। तेकरे बर बकथंव मैं हा, कहाँ में लिखा हे टूरीच मन जाथे सुआ नाचे? लेवन त नाच डारा बाबू हो, ओमा का हे? ए हा छत्तीसगढ़ के संस्कृति अउ परंपरा ए। न टूरी लागे न टूरा, हर कोई नाच सकत हे। लेवा नाचा तुहू मन हा, देबो दार चौर। त सुआ कहाँ हे तुमन के? धन रउत सही नाचिया आजो। ये दे हे ना वो, लेके आ गे हे। हाँ, ये दे आ गे हमन के सुआ हा। हे, त सुआ ला कइसे तोप के रखे हा दाई? दिखावन त देखबो तुहर सुआ ला कतका बड़का हवय त। पाँव परबो, चढ़ावा चढ़ाबो। हाँ, हाँ, दिखा दे रे करिया सुआ ला, चढ़ावा वा चढ़ाबो कहत हे। अब्बड़ जानिक हे बे सुआ हा। उड़िया के भाग वा जही ता। कोन पकड़ के लही हमर सुआ मिट्ठू ला? हाँ? दिखा न गा, दर्शन बस तो करबो कहत हन। अब नहीं हो, एहा माटी के थोड़ी ना हो, एहा जिंदा हे, जिंदा। बाद म ना कुर के तोइच ला दिखाए बा, एला पिंजड़ा म धर के लाहा, ओतका बेरा देख लेबे। हाँ, हाँ, लेवा गा, ठीक हे, नाचा। चल रे बारूद, शुरू हो जा। ए, का चारा चरथे मोर पड़की परेवना? हाँ, फाफा ला चरथे मोर पड़की परेवना। अउ चाउर ला थोनथे रे पड़की परेवना। के पाका रे बिही म सुआ लहकत हे। हाँ, के सुआ लहकत हे डार म, पाका रे बिही म सुआ लहकत हे। तरी हरी नाना, नाना मोर सुआ ना, तरी हरी नाना, नाना, नाना। ये ए दे ननबुटिया टूरा तो मस्त गाना गात हे। हाँ हो, अउ दे बड़े बड़े ढेबर्रा टूरा मन ह भोकवा कस खड़े हे। हाँ ओ बड़का दई, सुआ चिरई देखबो वो, देखाय बर कहि ना हई। हे, भाग जाही कहाथे नोनी, ले भइगे, बाद म पिंजड़ा म लेके आही ना, तत्ता बेरा देख लेबे। मैं नइ जानंव, मैं अभी देखिहां, नी तो हम रो देबो। बताय बर कहि ना वो हई। हाँ रे टूरी, मरे जात हस। एक घा तुमन के सुआ चिरई ला देखा देवा तो गा। हमर इहाँ के नोनी मन देखबो कके रोवत हे। नइ बने वो दिखात। भाग भूगी जाही ना, त मोर बबा मोला मार डारही। नइ तो दिखाय म मोला काय हे? हई वो दाई, दिखाय बर कहि ना एकेच घा। दिखा देवा ना निपोरवा हो, मैं 500 रुपया चढ़ाहां तुमन के सुआ म। का कहे, 500 रुपया देबे? अब दिखा देन बे करिया साले, 500 रुपया देबो का, त ओमा का हे? अउ उड़िहा जही त तोर बाबू लान के दिही। साले करिया, 500 रुपया म उसने उसने तीन ठा सुआ आ जाही। बाबू रे, हमर इहाँ के ह करंज सुआ ए, करंज। ले ना बे काका, तोर सुआ उड़िहा जाही त हमन पकड़ के लान के दे देबो। कइसे रे अच्छू? हाँ हो, ठीक कहाथे बच्चू हा। दिखा दे ना, माल पानी मन रोवत हे, सूट नी करत हे। नइ दिखावंव, मतलब नइ दिखावंव। भाग भूगी जाही ना, त मोर बबा मार डारही मोला। तुमन ला का लागे हे, तुमन तो भाग जाहा। साले करिया घुस दोती, दिखा मोला। ये दे देखा हो, तुमन ला स्पेशल करंज सुआ दिखाथंव, करंज, जेला काका के बबा बहुत ही मेहनत से गिरौदपुरी के जंगल ले पकड़ के लेके आए हे। त तैं 500 रुपया ला निकाल के रखे रह माताराम, दिखात हंव मैं ह तोला। हाँ, हाँ, जल्दी दिखा ना गा। अब नहीं रे, भाग भूगी जाही बे, मत खोल। चुप बे साले करिया। ए दे देखा, खोलत हंव, एक, दो, तीन। अओ बड़का दई, एमन के मिट्ठू ह तो हमन के सादा रंग के बॉयलर कुकरा कस दिखत हे। हे हे, का कथे मिट्ठू ह ना, हमन के बाबा मन के जमाना के, त ओह डोकरा हो गे ना, त ओकर जतका पंख मन ह पाक गे हे वो। अउ घर म खा खा के मोटा गे हे, ओकरे बर एह सादा कुकरा कस दिखत हे गा। रोगहा, ए हमी मन के वही कुकरा ए, जे ह 2 हफ्ता पहिली गंवाए रहिसे। का कहे, कुकरा तुमन के? अब ओ दिन हमन के कोला म एह आ रहिसे ना, त छबक देन ओ। एती आ, अब मैं तोला छबकिहां। धन्यवाद भैया, अनिल कुमार खैरवाल कमेंट कर रहे हैं नाम लेहे बा। धन्यवाद भैया लोकेश सिन्हा छुरा वाले। और अमित कुमार भैया है बालोद से, धन्यवाद भैया। महेंद्र कुमार सोनका सिमगा से, धन्यवाद भाई। शिव कुमार केसरी, धन्यवाद भाई। अउ भैया उमेश सोनकर, सब बढ़िया गा। अउ हावे हमार सोनम पेंटा जरवे से, धन्यवाद भैया, अच्छा कमेंट करथस। कलेश्वर साहू भैया सारागांव से, भैया धीरज वर्मा कुरुद वाले, धन्यवाद भैया, धन्यवाद। दिनेश पटेल भैया बरतुंगा से, अउ हावे नंदलाल साहू भैया हसौद से, धन्यवाद भैया, सब झन ला धन्यवाद। हे हे, त धीरे धीरे सब कोई के नाम ले लेवत जाबो संगवारी हो, काकरो नाम नी छूटे, ए काका के वादा ए। अउ जेकर नाम ला कमेंट मरवाना होही ना, ते मोर बारे में दू शब्द लिखा। अउ साथ ही साथ अपन नाम के संग में अपन गांव के नाम जरूर लिखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।